प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय, गौरा माता की जय, कार्तिकेय बाबा की जय, गौरी पुत्र गणेश की जय, हर हर महादेव। प्रेम से बोलिए सच्चे दरबार की जय। देखी गुरु बहना एक बहुत सुंदर आप लोग के बीच हम एक बहुत सुंदर कथा लेके आए बटे। हमरे कथा के आप सब शुरू से अंत तक सुनम, आप बताए भी कथा सुन के बताए कि हमार सुन के कथा आप सबन के कैसन लगल बटे, जरूर बताए। कमेंट बॉक्स में हर हर महादेव लिखम। देखी एगो पति पत्नी लोग रहल, पति पत्नी लोग रहल, बहुत कहल जाला कि बहुत लोगन के धन दौलत रहल। आजन रहली इनकर सास भी अभी जियत रहली, सबके रहल। इनके भगवान दू ठो बेटा देने, दू ठो बेटा और एगो बेटी, दू ठो बेटा और एक ठो बेटी देने। जब दू ठो बेटा एगो बेटी भइल, धन तो बहुत ज्यादा रहल, कहल जाला सब कुछ इनकरे, सब धन रहल, दौलत रहल, सब कुछ रहल, सब कुछ रहल। आ नैयर के भी रहली है, धन दौलत सब रहल, एगो भाई नैयर भी रहल, सब कुछ रहल, बहुत इतनी रहली। सास इनकर जौन रहली बहुत जानत रहली, बहुत सास जानत रहली, आ सास बहुत जानत रहली। आ ई तो सास के जौन बेटी रहली, बेटी के ई जानत रहली, बहुत जानत रहली, अपने भी बेटी के जानत रहली। आ जौन ननद रहली उन्हों के जानत रहली। आ दू ठो बेटा देले रहने भगवान, तुन्हों के भी जानत रहली, सब कुछ करत रहली। तो कहल जाला सब कुछ। जौन बड़का बेटा रहने पढ़ल लिखल ना रहने, पढ़त लिखत ना रहने, अपन खेती गृहस्थी देखत रहने, हमें ट्रैक्टर चलात रहने, ससुर भी खेते में काम उम करत रहने। छोटका बेटा रहने तो थोड़ा पढ़त लिखत रहने में, लेकिन छोटका बेटा जौन रहने में कभी ना सोचले रहने अपने मन में हमार भाई ना पढ़त लिखत ने, ना कुछ करत ने, कभी भी अपने भाई के कुछ कहत ना रहने। लेकिन कहल जाला कि महतारी जब दू आँखी महतारी देखी है, बाप देखिए तो दूसर के हु तो बहुत दूर के बात ही बाटे। लेकिन अपन महतारी ही बहुत दूर के देखत रहली। कहली कि हमार बेटा जब ना पढ़ले लिखले बाने, शादी तक कैली अपने बेटा के, लेकिन जो लड़की रहली बहुत गरीब खानदान के रहली, बहुत गरीब खानदान के रहली, बहुत गरीब। उनकर जन बड़का बेटा के शादी कैली बहुत गरीब, ओकर ससुराल मिलल रहल ने, बहुत गरीब ससुराल। आ जन पतो ही अली बेचारी तो कहल जाला रहली बहुत सीधा सादा रहली, जे जवान कहत रहल करत रहली, लेकिन सब कुछ करत रहली, सब कुछ करत रहली। आ जन ससुर रहने, आ देवर रहने, आ उनकर मर्द रहने, बहुत लोग मानत रहल लोग, बहुत मानत रहल लोग, आ बहुत लोग मानत रहल लोग, सब कुछ करत रहल लोग। आ बेचारी से कहल जाला अपने कहल जाला इनकर सास जो रहली तन अपने ननद के रखले रहली, अपने भौजाई के रखले रहली, बेटी रहली, सब केहू के रखले रहली नाथ के, आ रख के बेचारी से सब काम करावत रहली। बेचारी चाय मांगली लोग, आ जब चाय मांगल लोग किचन से बेचारी चाय बना के लेके जातली। आ बेचारी जब किचन से चाय बना के ले जातली, हाथ से ट्रे छूट गए, हाथ से ट्रे छूटल, जब कप फूटल तो बेचारी के पैर में धस गए। आ जब पैर में धस गई तो कहल जाला जब सास देखली, आ ननद देखली, आ सास के भौजाई देखली, आ सास के ननद देखली, सब केहू देखल। अजिया सास देखली, कहल लो कि कल मोही हमरे घर में ते आ गई, हमरे घर में तो नौकर बने लायक ना रहली, लेकिन हमरे घर में ते पतोई बन के आ गई। कहल जाला थोड़ा सा इज्जत मान मर्यादा कुछ बेचारी के ना करत रह लोग, कुछ ना करत रह लोग, लेकिन जैसे कहत रह लोग वैसे बेचारी करत रहली। कितनो गारी देत रह लोग, कितनो कुछ लोग कहत रह, लेकिन बेचारी अपने नैहर में कहल जाला कि अपने माई बाप से एक बात ना कहत रहली कि हमार तो शादी लोगन कैला लोगन गरीब रहनी, अलियाक लोगन बहुत धनी घरे कर देला लोगन, लेकिन हमार बहुत सजाई घर में होता, लेकिन कबो ना कहत रहली। लेकिन उनकर पति देव जन रहने बहुत उनकर मान सम्मान करत रहने, उनकर जन देवर रहने वो बहुत मान सम्मान करत रहने, ससुर रहने वो बहुत मान सम्मान करत रहने, बाकी केहू नहीं घर में मान सम्मान करत रहल। जब ट्रे चाय गिर जाला, पैर में धस जाला, तो
तो सब जुट जाए लो आ जुट के लगी लोग बोले तो वहाँ ससुर आके कहे ने कि सब केहू जाके अपन काम कर आ जा बहू तू अपने घर में जा। बेचारा वो बहुत इज्जत करत रहने जाली अपने घर में सोच के अपने बेड पे बैठ के जौन बिस्तर रहेला बिस्तर पे बैठ के रोएली आ रोएली। तब तक महतारी उनकर फोन करेली आ जब महतारी फोन करेली आँख से आंसू पोंछ के महतारी से बतियावेली तो कहेली महतारी कि का ए बेटी तोहर गटैया बैठ गइल बका। कहली कि नाई मम्मी हमार गटई नाई बैठल बाटे आ बहुत दिन भर काम करे पड़ेला बहुत बढ़न परिवार बाटे खियात बनावत मासत धोवत टाइम ते बेटी कब हमू के याद कैल कर कि तोहर महतारी है टाइम मिले तो हमरे लगे फोन कैल कर कभी भी अपन हाल खबर ना ले लू हमसे बात ना दो करेली। कहली ठीक बा मम्मी लेकिन अपने महतारी से अपने दिल के दर्द एगो नहीं कहेली। का कहेली काये विधाता तू ही कवने कलम से लिखला नसीबावा तू लिखला नसीबावा है रे विधाता तू ही कवने कलम से लिखला नसीबावा अरे लिखला नसीबावा है रे विधाता तू ही कवने कलम से आ लिखल जो भगिया जो लिखल जो भगिया हमरो करमवा विधाता आ देहल जनमावा हो आ देहल गरीबे में हो देहल गरीबे में है रे विधाता तू ही हमरो जनमावा देहल गरीबवे में देहल गरीबवे में आ काहे तू ही कैला विधाता आ जोड़ा में न कैल जो परो विधाता आ फूटल बने करमावा है रे विधाता तू ही है रे विधाता कवने कलम से लिखल नसीबावा है रे विधाता तू ही कवने कलम से लिखल नसीबावा हो लिखल नसीबावा। बेचारी के ऐसे कह के भगवान से रोएली पर कहेली नाई केहू से। बेचारी के बहुत कष्ट मिलेला बहुत दुख मिलेला लेकिन जौन इनकर देवर रहे ने देवर के शादी नाई भइल रहेला देवर के शादी नाई भइल रहेला सोचेली कि इनकर महतारी लइका के महतारी सोचेली कि छोट बेटा के शादी करो आ बहुत दहेज मिली बहुत सामान लेके आई सर सामान मिली। कहल जाला भगवान त शादी ते करावे ने बढ़ाने खानदान में करावे ने बहुत आवेली शादी विवाह होला बहुत सामान लेके आवेली दहेज लेके आवेली। आज सब सामान लेके आई हैं आज घरे आवेली पैर डारेली घरे तो कहल जाला जब बैठल जाला रूम में तो सब के मुँह दिखाई लेके आवेला सब के लेके आई। आ जन बड़की बहू इनकर जेठान लगी है अब उहो लेके जौन उनके लगे फटई साड़ी रहेला उहे लेके आवेली लेके जब सास देखेली तो गुस्सा के उनके ताकेली। अब सोचे लगेली जौन आई रहेली सोचेली कि आखिर में इनके काहे इतना गौर नजर से सब इतना दूर नजर से काहे सब देखता। अब इनके अंदर अब ओकर खोज करे लगली आखिर में काहे कहल जाला जब नया बहू घर में निकलेली आ जब झगड़ा झुट्टी होला तो जरूर पतो ही जरूर घर में सोचे लगेली आखिर में कौने कारण हमरे घर में लात दारत कह काहे भइल। तो जौन इनकर पति देव रहे ने सारा बात बता देने कि हमार भौजाई जौन आई दिल के बहुत सच्चा आई दिल के बहुत अच्छी आई लेकिन हमार मातारी हमार फुआ हमार बहन वाली हमार मामी वाली हमारी यह वाली कुछ लोग ना समझेला लोग बड़ भौजाई के पर एगो हम एगो हमार भाई एगो हम एगो हमार भाई एगो हमार बाप बस समझेला बाकी केहू ना समझेला। घर में चोरी हो जो कुछ चोरी होला तो तुरंत होला कि भौजाई चुरौले वाली पर हम कहेनी कुछ ना सब कुछ ना हमार भौजाई कहल जाला गरीब घर के आई लेकिन कभी भी चोरी ना कर सकेली कि कबो ना
ऊ अपने पति देव के बात मान ली हैं, अपने जेठान के बहुत इज्जत मान मर्यादा करे लगी हैं। आ कहल जाला बहुत बड़ाने खानदान के रहेली। आ जब बहुत बड़ाने खानदान के रहेली, भगवान के भक्ति रहेली, शंकर भगवान भोलेनाथ के पूजा करेली। आ जब शंकर भगवान भोलेनाथ के पूजा करेली, कहेली कि आखिर में भगवान से कहेली कि हे भगवान, जेठान तो देहलो पर बेचारी के काहे इतना दुख मिलता, इतना कष्ट मिलता। जैसे हम घर में बहू के हमारी इज्जत हुई, वैसे उनकर भी इज्जत हुई। वो अपने जेठान खड़तीन सास से ननद से सब केहू से तोड़ मोड़ करेली, सब केहू से तोड़ मोड़ करेली। आ कहल जाला छोटी बहू जब आवेली तिनकरे जेठान के कहल जाला गर्भ रुक जाला। आ जब गर्भ रुकेला तो कहल जाला देवर आ देवरान आ इनकर पति देव ससुर बहुत लोग खुश होला लो, खुशी से नाची गाई लोग। तो अब की भगवान अब तो कहल जाला कि अब तो घर में एगो नाती मिली। आई सोचेला लोग की लइका आई, बहुत खुशी होला। लेकिन जो इनके अनभल ताकेला, इनकर सास इनकर जे भी रहेला, तो बहुत लोग बेचारी बीमार पड़ जाली, गर्भ में लइका रहेला बीमार पड़ जाली। पति देव ले जाने हॉस्पिटल में दवाई करावे के, तो जो डॉक्टर रहे ने कहे ने कि इनके वजन सामान ना उठाए बा, मना कर दिए। बेचारी घरे आवेली, कहल जाला सासू ना सोचेली केकरे लइका होखे, आ नहीं नैहर जा घर में के कार के करी। बेचारी के कहल जाला अंतिम जब डेट आवेला तो कहल जाला सीढ़ी से बेचारी उतरत रहेली, सीढ़ी पे कड़क तेल गिरा दी हैं, बेचारी उतरत रहेली, ना ध्यान देली। आ जब ध्यान ना दिए वही से गिर जाली। आ जब गिरेली बेचारी के लइका नुकसान हो जाला बेचारी के। ससुर कहिए आखिर में बताओ के बहू के साथ हेतर कैल, के पतोही के साथ हेतर कैल, केहू ना बोली। उतना दिखावटी सब रोएली कि हाँ हमन के लक्षण ना लगे। आ जवन कल दिला इनके सास के भाई रहे ने, जो कुछ अगर चोरी घर में होला उहे चोरावे ने, पर लगेला इनके कि गरीब खानदान के हो कि कबो आँखी से ना देखले बिया, ये चुरावत दिया करत दिया, पर बेचारी ई ना चुरात करत रहली। लेकिन जन छोट बहू आई रहेली तन कहल जाला सास के मान मर्यादा काहे से उ हर तरह से गलत करत रहेली, ते सास के मान मर्यादा उ ना करेली, अपने जेठान के मान मर्यादा करेली। कि देखा कि काहे से भगवान भोलेनाथ के भक्त रहेली, अब बहुत भक्त रहेली, कहेली कुछ भी हो जाए लेकिन सच्चाई पूरी रहेली। जहाँ कहल जाला गरीबन के धनी रहेला, गरीबन के कहल जाला दान करेली, भूख जेके लगेला खाना खियावे लगेली, जो कुछ रहेला। तो अपने जेठान से का कैसे कहेली कि देखी दीदी कभी भी डर के ना रहे के चाहिए, डर के कभी ना रहे के चाहिए। कि जौन काड़ा हो त काड़ा के धार बनावल जाला, आ चूड़ी है तो चूड़ी के तलवार बनावल जाला, आंसुअन के धार बनावल जाला। कहली कि लड़ाई लड़के फैसला हमन के पूरा करेगा बा, कि घर के हमन के सुधारे बा। अजे भी घर में चोरी करेला आपके उलहना लगेला, तो आपके उलहना लगेला वो चोरी के हम पकड़ब, वो कैद के हम पकड़ब। आखिर में कैसे आपके केहू बहुत रोएली बहुत बिल खेली। कहली अपने देरान से कहली हाँ हम तो बहुत कि जब से घर में लात डरनी तब से हम सुख नाय पौनी, अब बहुत कष्ट कटनी। आ जब छोटकी पतोही जौन रहेली बेचारी तो बहुत सामान लेके आई रहेली, अब बहुत सामान लेके आई रहेली। आ सास से हुक्म लेके जौन इनका ननद रहेली, आ फुफुआ सास रहेली, आपन सबके मिल के इनके अलमारी में चोरी लोग करत रहे लोग। आ चोरी करत रहे लोग तब तक आ जाइए, तब तक आइए देख जाइए। तब पूछेली कि के कहल हमरे रूम में घुसेगे। सब जनी के मुंह बंद हो जाला, सब जनी के मुंह बंद हो जाई वहाँ। आ जब मुंह बंद हो जाई हल्ला करेली कि हमरे रूम में हमार सास, हमार ननद, हमार फुफुआ सास चोरी लोग करता। देखिए हमारा अलमारी खुलल बाटे, हमरे अलमारी के लाकर खुलल बा। सब ससुर वहाँ देवर रही हैं, भसुर रही हैं, कहिए कि आज तक तो हमरे मेहरारू के लगत रहल हवे कि हमार मेहरारू चुरावत रहली। आप देवर कहिए हमरे भौजाई के लगत रहल, आ ससुर कहिए हमरे बहू के लगत रहल।
आ घर में तो चोरी सब मिल के ई सब चोरे ने, लेकिन हमार बहू गरीब खानदान के रहलिया तो उसे लगत रहल। आ मरद कहिया कि हमार मेहरा गरीब खानदान के रहलिए से लगत रहल। किन बेचारी के कहल जाला कि बाझी सास बनवले खरतीन, बेचारी के लइका ना होके देली। हमेशा उनसे हमेशा कहल जाला कि ओजन सामान उठावल करिए। लेकिन एक दिन छोटी बहू का कहली दीदी जो कुछ होता जे कुछ करे कही आप सीधे कह दे कि हम ना करब, कि घर में 10 जानी वालो 10 जानी एक काम करे लोग, लेकिन हम ना काम करब। देखी जन छोटकी बहू अली भगवान भोलेनाथ के बहुत भक्त रहली। आ जब भगवान भोलेनाथ के भक्त रहली उनके सहारे से ससुराल में आके लड़ाई लड़ली। लड़ाई लड़के अपन जेठान के अपन रक्षा कैली, अपन जेठान के रक्षा कैली, भलाई कैली, उनका दुख दूर कैली, सब कुछ कैली। तब भगवान भोलेनाथ के अगर सच्चे हृदय से जे भक्त रही तब भगवान भोलेनाथ सब सुनिए। हर हर महादेव।